ଟିକେ ମୁହଁଟା ଦେଖା। ଓଃ ନଟିଆ କୁ ଏବେ କାଶଟା ହଉଛି। କଣ ପାଇଁ କାଶ? କଣ ପାଇଁ? ଥଣ୍ଡା ହେଇଛି ତତେ? ଥଣ୍ଡା ହେଇଛି ନା କିଏ ମନେ ପକଉଛି? ତୋ ସାଙ୍ଗ କିଏ କହିଲୁ? ତୋ ସାଙ୍ଗ ନାଁ କଣ ଟିକେ କହିଲୁ? ଆଉ ହବ ନାଇଁ ନଟିଆ କମେଡି କଣ? ତୋ ନାଁ ତ ନଟିଆ। ଶୁଣୁ ତୋ ସାଙ୍ଗ ନାଁ ଟିକେ କହ। ଏପଟେ ଟିକେ ଦେଖୁନ ଟିକେ କିନ୍ତୁ ତୋ ଭିଡିଓ ହଉଛି ଟିକେ। କଣ ଦେଖିବି? କଣ କରୁଛୁ? କହୁନୁ ତୋ ସାଙ୍ଗ ନାଁ କଣ? ନାଚ ନା ପୁରା ଦେଖ ଦେଖ ନାଚ ନା କାମ କାଇଁ କରୁଛୁ? गरम हो ସେଇଠି ଗରମ ହବ। କାଳିଆ ଏବେ ଦେଖିଛ ଦେଖୁନୁ। ତୁ ତ ଭିଡ଼ିଓ କଲେ ସିନା ତାପରେ ନଟିଆ କମେଡି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବୁ ନା କେମିତି ଦେଖିବୁ? ତୁ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓଟା କହିବୁ କିଛି କହିବୁ। ତୋ ସାଙ୍ଗ ନାଁ କଣ? କେତେ ପାଠ ପଢିଛୁ? ତୋ ସାଙ୍ଗ ନାଁ କଣ? ନଟିଆ କମେଡି। कुरकुरी देवी खाइबा आइसक्रीम देवी खाइबा कह आइसक्रीम भोला भोला झियो सांग नांती ना नांती झियो सांग तो सांग हो नांती छी कौन खाइबू? को चॉकलेट खाइबू ना कुरकुरी खाइबू ना आइसक्रीम खाइबू? आइसक्रीम खाइबू। आइसक्रीम वाला आसुनी बा तो बसुनी आइसक्रीम कौन कहल आइसक्रीम आउ कौन आइसक्रीम कौन आइसक्रीम आइसक्रीम ना आइसक्रीम आउ कौन चॉकलेट खाइबू ना कुरकुरी खाइबू? चॉकलेट हम चुट्टी खाइ गला चॉकलेट खाइबे चॉकलेट ना कुरकुरी खाइबू कुरकुरी खाइबू आ की कुरकुरी खाइबू? चल हम गाधे आसी देख सुन की कुरकुरी खाइबू चल से दुकान को जीवा बड़ा पाम पे आनिबू हैला लगा चल चल ना जी स्कूल को हम स्कूल ता पत्ता उड़े नु गेजी उड़े के आसी ऊपर टिके देख ऊपर टिके को जोहर ले जो तते गोड़ बज जाता गोड़ बज दिया कुरकुरी अच्छा तो किछ कहूनु कुरकुरी कोन देबी मोटे पतलू कुरकुरी भोला तो जी कोन तू स्कूल ले जी कहलु कहूनु जय always on phone तू जा गांडू आसीबो टिके गांडू गांडू तू चॉकलेट खाइबू ना तू ओला गांडू चॉकलेट खाइबो ओला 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 तू ओला पड़ी बसी पड़ी ए छाड़ गांडू चॉकलेट खाइबो छाड़ रह टिके रे नटे टिके रो आसा चॉकलेट खाइबू ना ए देखनी एटा कहि दिन चॉकलेट खाइबो बोली खाइबू कोन तो टिके कहूनु टिके किछि कहूनु बड़ बड़ रे खा ओदा तो ना कोन गांडू कहि दे तो ना कोन कहि दे गांडू नो कुरकुरी दे कुरकुरी गोया तो ना गांडू नो आ धर बम साऊ काका अरे गांडूटी काका काका बोल काका आ गांडू आ चॉकलेट खाई आसे काका
दे गुगुटे ना कह दे हाँ गुगु चॉकलेट खाइबा ଯିବା ଖାଇବୁ ନା ना कह दिलु गुगुटे ना कह दिलु दे चप्पल लेके आसिबु खाइବାକୁ ଯିବା जल्दी आ हाँ चॉकलेट खाई आस सेपटे ना इपड़े कालिया ना नहीं इपड़े चल ए दी भाई को चप्पल टिके देखबा दी भाई को चप्पल एपड़े ये कोण ये कोण दौड़ी कौन तो भाई येड़े दुकान येड़े चल देख दुकान खोला अच्छी बंद देख तू कौन खाइबू कौन डी कौन खाइबू गांडू ए गांडू सुन गांडू कौन खाइबू क गांडू कौन खाइबू क ए गांडू गोड़ पर गोड़ पका बो पूरा राजा हो पूरा हीरो इला पूछुगी पळैलानी बा सी पळैलानी तो गर्लफ्रेंड पळैला की भाषा कहू आंध्र भाषा कहू कौन खाइब कौन खाइब कण बड़ आमी कड़े बड़ आमी ना आर्थ मैन सुन इल्लू ताई तो लाग ए छोटिया खाइबो लाग ताई तो लाग स्टॉप आबा आ तो झलक टिके देखा ना ए गांडू है ना कौन गांडू ए गांडू ओई गांडू टेंगे अन्ना गांडू अन्ना ऐ टेंगे नोटी आटा खाइयो पार गाड़ी आउची बालांस कुछ के ये बड़ा नोटी आ कुरकुरी दिया बिंदा को प्ले नोटी टेंगे कलू देखिए
যা কুরকুর না কুরকুর দিয়া হবে কুরকুর ଆଉ ଦିଆହବନି ସେ ମାଡ଼ଗୋଳ କରୁଛି ହେଲେ ଗାଣ୍ଡୁ ସହିତ ଏଇଠିକା দিয়ে ফাস্ট আসছে তাকে দিয়া হবো ଏଇଠିକା ଏଇଠିକା ଦୋକାନ ଖୋଲିଲା ଏଇଠିକା मेरे वाला बिस्कुट ଏଇଟା ଚୁଡ଼ି ଭାଙ୍ଗି ସାଇଲେଣି কুচি কি দাও ভাঙ্গি বলা কে ভাঙ্গি দিয়েছি কুচি ভাঙ্গিছি ନନା ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ନନା কাটে ভাঙ্গিছি আউ ফাড়ি করে গলা আউ ফাড়ি নাই ଆଉ କଣ କରିବେ ପକେଟରେ ରଖିଦେ ତୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲୁ ତା ଚୁଡ଼ି ପକେଟ ପୁରେଇ ଦେଲା ରଖିଦା ତ ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ଚୁଡ଼ି ପକେଟ ପୁରେଇ ରଖିତା ହଁ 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 ପଡ଼ିବ ବେ ଚୁଡ଼ି ସହ ଦେଖିନି ଭିଡିଓ ଚୁଡ଼ି ପକଉ କିଏ ପଡିଯିବ ଛାଡ଼ିଦେଲ ତତେ କାମୁଡ଼ି କୁମୁଡ଼ି କ'ଣ କରିଦେବ ତତେ ସେ ପଇଲା ନାଟିଆ ପକେଇଦବା ପକେଇଦବା ପକେଇଦେବି ତୁ ଗେଲ ହଉ ତେଲ ବାଜିବ ଛାଡ଼ିଦେ ତାକୁ ଚପଲ ପିନ୍ଧିକି ଆସିଲେ ପକା ହବ ତାଙ୍କ ଦୋକାନରେ କୁରକୁରି ନାହିଁ ନଟିଆ ବୁଝିଲୁ ଗୋଟେ ବିସ୍କୁଟ ଦେଇ ଦଉଛି ନିଜେ ଖାଇବୁ ନେଇକି ପଳା ଇଏ ତାର ଆଗରେ କ'ଣ ହଲ୍ଟିଂ ମାଇଲେଣି ଇଲେ ଠିଆ କ'ଣ ଆଳୁ ତାକୁ ନହେଲେ ଦି ଚାରିଟା କିଣିଦେ ସେ ଭାଜି ଘରେ ଆଳୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦେଇ ଦଉଛି ନେଇଯିବ ଆଉ ନାହିଁ ତାଙ୍କର କୁରକୁରି ଆଳୁ ଦେଇ ଦଉଛି ହେଲା ଆଉ देख देख बड़ा ଆସିଲେ देख मारिबे कि ना ଯିବୁ घर के खोला ए हुंडी जो खोलची हुंडी जडा के नुंती ଆସୁନୁ ତୁ ଖାଇବୁ କୁରକୁରି ଆଜି ଆଇନି ହେଇଗଲା ପୁଚୁକି नोटी आए फपाला ଏଇ ଚାଲ ସବୁ ଗାଁଠୁ ଆମର ଜରିଟାକୁ ଏମିତି ବାହାରିଛି ପୁରା ଭାଗ ଭାଗ କରି ଛାଡ଼ିଛି ଏଇ ଚପଲ ପଡ଼ିଗଲା ଚାଲ ସବୁ ଗୋଟେ ହଁ ବା ଇଲୋ ଇଲୋ ପଛରେ ତାକୁ ଦଉନି ଟିକେ ତାକୁ ଦେ ନନା କିଛି କରିବେ ନା ନନା ଗେଲ କରିବ ଏପଟା फंस गया सीएम फंस गया ମୋ ଦିଦି ଅଛି ମୋ ଦିଦି କାଳେ ଏଠି ସେ ଆଗରୁ ଉଠୁ वो तो फंस गया सीएम ଆସୁନୁ ମୁଁ ଅଛି ଆସେ ନନା କିଛି କରିବେ थोड़ी दूर ଛାଡ଼ ତାକୁ ତାକୁ ଯିବାକୁ ଦେ ତା କୁରକୁରି ପାଇଲା ତାର ଘରକୁ ଯିଏ ଖାଇବ ତାର ଯା ତୋର ତ ପାଇଗଲୁ କୁରକୁରି ଆଉ ତ କିଛି ତ କହିଲୁ ବାଇ ବାଇ କରୁଥିଲୁ ବାଇ ବାଇ କାହାକୁ ବାଇ କରୁଛୁ ଚକୋଲେଟ୍ ଖାଇବୁ ନା ଚକୋଲେଟ୍ ଆଣିଛୁ ବା ନେ ଗୋଟେ ୟାକୁ ଦେଇଦେ ନଟି ଯୋଉ ଆକୁ ଆଇସାକୁ ଦିଦି लो बाप हैप्पी बर्थडे टू यू कार हैप्पी बर्थडे सब तो पहले आउ तार हैप्पी बर्थडे टू यू कह दे पड़ेला
ଛୁଆଙ୍କ ଠାରୁ କୁରକୁରି ଛଡେଇକି ଖାଉଛି ଦେଖ ଗୋଟେ କେଡେ ବଡ ମଣିଷ। ଆଜି ଦିନ ଏମିତି କ୍ୟାମେରା ଗାଡି କୋଡେ ଯାଉଛି ଏଇ ମୁହଁ ଦେଖା ହେଲେ ଯାହେଲେ କିଛି ଦିଆ ହବ। କଣ ଦବା तो ଖାଇସାରିଲେଣି କୁରକୁରି?